राम राम जी सारा ने। ये जुण से माँ बाप न्यू सोचण लाग रहे ना, हम अपने बालकां ने बाहर भेजेंगे, इनका भविष्य बनावांगे। भविष्य तो इनका चाहे बणो चाहे ना बणो, पर इन्हें एक अच्छा आदमी बना के ना बाहर भेजो पहले तो। क्योंकि बाहर जितने भी लोग रहवे ना, वे अलग-अलग बैकग्राउंड तै आवे हैं। किसे ने सफाई पसंद होवे है, कोई साफ नीत का होवे है, किसे ने चोरी चकारी के बैकग्राउंड में तो कोई कोन्या आंता है। थारे बालकां ने इतने लक्षण कोन्या होते, अक बाहर तै आओ हो ड्यूटी करके ना, वे एक हफ्ते की श्रद्धांजलि जराब हुए किते उस जगह पे छोड़े हैं। याड़ा रासा हो के डाइनिंग एरिया और फ्रंट वाली जो चीज होया करे ना, जड़ा जूते चप्पल काढ्या करे, वे ऑलमोस्ट नियर बाय हुए हैं। थारे बालकां की श्रद्धांजलि चीज जो आदमी खाणा खाण लाग रहा ना, उड़े तै ही पहुंचण लाग रही है। तो इतनी कॉमन सेंस उनके भीतरले में बाड़ दो। अगर जे इतनी श्रद्धांत ठाए राखी, थम सुगले हो और थमने नहाण धोण का नहीं बेरा, कपड़ बास उठी पड़ी थारे में, कम तै कम उसने अपने कमरे में ले जाकर जड़ा लॉन्ड्री बैग होया करे ना, उसमें जाकर ने फेंक दो। और जब घणा ए शौक है, इतनी वो खुशबू, इतनी मोकारली लागे ना, गेला लेकर सो जाओ बहू की ढाला उन जराबां ने। याड़ा शनिवार एतवार ने बिजली सस्ती होवे है, पर इन मूर्ख आदमियां ने न्यू कोनी बेरा होंता अक पहला वॉशर में कपड़े गेर दिए और फिर ड्रायर में गेरने हुआ। दो ऑप्शन होया करे लत्ते धोण के। ये महाशय तड़के अपने लत्त्यां ने गेर के ना अपनी ड्यूटी पे चाल जा हैं। जिनकी शनिवार एतवार ने छुट्टी होवे, वे अपने इनकी बाट में न्यू बैठे रहो, इनके भुंडे आच्छे लत्त्यां ने काढ़ के ना फिर वे सूखण आले में गेरे। चून आले कट्टे में तो चून क्यूकर लिया करे ना, वो तो ही कोना लेणा था, चौगरदे के खंडा देंगे। गैस पर रोटी सब्जी बनाओगे ना, उड़े अपने कति चून की जो कति इसी तीसी कर दिया करे ना पूरे किचन की, वे कर दो हैं ये। नहीं, मतलब घर में माँ बाप ये सीखे हैं क्या इन्हें कि इनकी माँ साफ सफाई कोना करती है, गैस पर चा चू लिकड़ गई है, वे साफ कोना करती टाइम पे, ताकि अगला आदमी करेगा। और किसे किसे बालक की जो जिसका बैकग्राउंड ऐसा है, जिसके घर में जिसने साफ सफाई देख रखी है, वो साफ करे भी है, उस बेचारे के हिस्से में, वो बेचारा जब काम करके ना जावा, साफ सफाई करके ना जावा, अगली बार आता उसने भूंडा दिखा देखण में। नहीं, मतलब अपने बालकां ने क्यों थम खुद गाल खाओ हो? सासू ससुरे तो बाद में गाल देवांगे, थमने अपनी छोरी तै कुछ सिखाया कि ना सिखाया। छोरे और छोरी इसे हो रहे म्हारे बरगे, म्हारी क्यों छाती फुकवा रखी है थमने अपने बालक इसे निकम्मे बालक पैदा करके ना? जब ये इतने लक्षण इन ना देने थे, अपने घर में राख लेते उनने, बाहर क्यों भेजे थे? याड़ा सब अपना मेहनत तै काम करण खातर आवे हैं, सब पीसे देवे हैं याड़ा रहण के नाम के। थारे बालक को न्यारे कोना देते, इन्हें ढंग के सूर सिखा के ने भेजो बाहर। रोटी पानी खाए पीछे भी जो बची होड़ सब्जी होया करे, दाल हो गए, आलू हो गए, टमाटर हो गए, वे उसमें सिंक में न्यू के न्यू में गेर देंगे और उसमें फिर जो कॉकरोच हो, शिड़ांद उठ जा, कति कीड़ नाल चलवा के नहीं धर देवे हैं। अक भाई क्या ना, और न्यू बेरा भाई थमने खाया है, थमने बेरा थारी कटोरी में वो बची होड़ सब्जी थी ना, वो थमने सिंक में फेंकी जिसमें की शिड़ांद उठी पड़ी है, न्यू नहीं उसने काढ़ देवे या फिर उसने उस सिंक में गेरने तै पहले वो डस्टबिन में झाड़ देवे उस दो चार वो टूक जो बड़क रह रही है। ये राजा बेटा राजा बेटी घर में होंगे, अपने घर आए रहा करो, जब थमने बाहर आकर दूसरे लोगां तै न्यू दुख देना है तो। ये इनने जो बेईमान दूसरे बालक अपनी ग्रोसरी कर करके ना लेकर आओगे, इसे नहीं वे बेचारे बाहर चले जाओ, उनके पीछे तै उनके आलू चोरी कर लिए, गंठे चोरी कर लिए। बात छोटी ही दिखेगी कहण में, पर जो आदमी मेहनत करके कमावे है ना, उसके खातर बहुत बड़ी बात हुआ है। ये थारे उन पड़ोसियां बरगे माँ बापां के बालक सै जो पड़ोस में किमे सामान मांगण जाया करते ना, गले ते ही उस राछ ने भरवा लिया करते, और जब देने की बारी होती ना, आधो आध करके ने दिया करते, ताकि कदे ई म्हारे घर तै किमे फालतू ना चला जा, दो दाने फालतू ना चले जावें। रोटी खा पी ली है, सिंक में डोबरे पड़े रहेंगे वो दो दो दिन तई, उनमें कति न्यू कीड़े चाल पड़ा, बांस उठ जावे, कोई दूसरे आदमी ने न्यू भी कोना, सिंक में इतना ठाडा भर देंगे उसने, कोई दूसरे आदमी ने कासण धोण की जगह ही दे देवे। माँ बाप न्यू सोचे जा, ए, म्हारा तो छोरा छोरी 10वीं में, म्हारी तो छोरा छोरी 12वीं में है, इन्हें बा कोना कहते पढ़ाई का प्रेशर है, ये है वो है। म्हारे तो या के दुख देवे है नॉर्मल चीज सिखाण में। सीखणा न्यू कोना कहते तुमने रोज डेली रूटीन में वे काम करने हैं। अपने बालक ती सिखा दो के बेरा कित काम आ जावे वे चीज। इनके बालकां के इतनी शर्म कोना होती, अब थारे रात आला बंदा रात आली ड्यूटी करके ना रो, दिन में दो घड़ी सोण लाग रहा है, इनकी छुट्टी है तो इनके हिसाब तै चीज चलेंगे, एक दूसरा का स्लीप साइकिल डिस्टर्ब कर दो थम। नहीं भाई, मेरी तो छुट्टी है, मैं क्यों कॉम्प्रोमाइज करूं, मैं भी बराबर का किराया दूं। रात ने जब तू सोवे, जब वो उस बंदे की रात आली ड्यूटी हो, वो बंदा अगर तेरी इतनी रिस्पेक्ट करण लाग रहा है, भाई रात सोण खातर इस बंदे ने सो लेण दे, तेरी तो फिर भी छुट्टी है, तो कम तै कम इतनी शर्म आनी चाहिए, डूब के मरण आला काम हो जा है। अर फिर ये बालक अपने आप ने विक्टिम दिखा के ना, "हाय, मेरी तो गेला आड़ा मेरा रूममेट न्यू करा है, मेरी रूममेट न्यू करा है, न्यू करा है।" अड़ा तो इतने पाखंड रचे जा है, घणे देखे ना इसे न्यू है, न्यू है। भाई, घर में अगर जा कोई साफ सफाई रखे है ना, और कोई थारे तै न्यू कोना कहता थम साफ सफाई करो, मेंटेन तो राख लो कम तै कम, जो थमने खिंडाया अपनी बेगार ने खुद तो संगवा लो। कई कई इसे भी है, हाँ भाई, आज इसकी बारी है, आज इसकी बारी है, पर भाई कोई कोई सा भी होवे, भाई चल ठीक है, साफ मैं कर दूंगी, पर कम तै कम इसने मेंटेन तो कर ले। थारी छोरियां में शिड़ांद उठी रह है और थोबड़े का पालिश करके ना तै न्यू सोचे जांगे, "ओह, मेरे बरगी बीजा सूरत तो कोई भी कोन्या है।" और फिर जब इन्हें सासरे में जाके पट्टा है ना, फिर इनके नौ नौ आंसू लिकड़ा है, "हाय, हमने तो काम बाबत को, हमने तो नौकरानी समझ का ओ लिया रे।" नौकरानी की बात कोना होती, खुद के काम भी जरूरी होया करे, खुद के सेल्फ केयर जो होया करे। हाँ, थमने थारे ते रिलेटेड काम करने भी कोना होते, थमने सासरे आला के तो थम कड़ा चज काटोगी। इन इनका रूममेट चाहे छोरी हो चाहे छोरा हो, घर में अगर नहीं है ना वो, पीछे तै उनके लत्ते फंसा फंसा के खड़े हो जांगे, पैर पूर के नै फोटो खींच के, बाहर धक्के खा के नै, गट्टे बढ़ा के नै, आ के नै, न्यू के न्यू बोच के गेर देंगे। न्यू भी नहीं अक उननै भाई अपने अगली बारी में धो धा के नै अगले तै उस कंडीशन में दे दो जिस कंडीशन में थमने चोरां की तरियां ठाए थे ये। अर ये लक्षण जो बालकां के होया करें, घर में तै आया करें। तो थम अपने आप नै गाली ना देवो, थमने बेरा कोन्या पड़ता कोई थमने गाली दे रहा थारे बालकां की वजह तै। अर ये कोई उसी चीज कोन्या, कोई घणी बड्डी रॉकेट साइंस है, नॉर्मल सी चीज है जो डेली रूटीन में अपने आप पे नै एक सभ्य इंसान जो होया करे ना, वो बनाने की एक राह होया करे ना। थारे बालक वे भी कोन्या है, और थम न्यू सोचो थारे बालक कामयाब होंगे बाहरले देशां में जाके नै। अगर किसे बहन भाई नै बाहर आणा है ना, तो भाई पहले अपने आप में पेशेंस लेवल लेके नै आइयो और अपनी ढंग की साफ सफाई, जो निजी जिंदगी की डेली रूटीन की सिर्फ एक बंदे के जो काम होया करे ना, अपने वे सीख के नै आइयो, ताकि थारे आड़े जूत ना बाजे तीसरे दिन।